प्रणाम बा। हम बने आपके अजीत आनंद। भले अभी मुर्गा बनल बने अलग बात बाटे, ये सब होली का अवसर हटे। और हमार भाई लोग जे बाटे ये लोग के चैनल बा और वो चैनल का नाम है बेरोजगार बिहारी भोजपुरिया कॉमेडी। और हमने के शूटिंग पर जाए से शीतलपुर में, तो हमारा खातिर भी अच्छा बात भइल भाई लोग खातिर भी कि भाई लोग मिलल बा और हमने के गाना में साथे गाना कोई नहीं सभी होली की। तो हमार गाना के गावल बाटे वो में यहाँ लोग को बहुत सहयोग मिलल। तो गाना तो अभी करी बात बाकी यहाँ के जो चैनल देख रहा बानी लोग बेरोजगार बिहारी, जरूर एक कंटेंट जोन भी आवे हैं चैनल पर ओकरा के लोग देखी ओकरा शेयर करी। आ दूगो तीन गो बात, एगो तो देसी चीज़ यहाँ लोग देखावे नहीं लोग, एगो सबसे विशेष बात बात। दूसरी बात कि बेरोजगार बिहारी तो जे बिहारी होई तो जरूर देखी हैं, आ वो में जो बेरोजगार है और चाव से देखी। तो हम तो भगवान से मनाएं कि केहू बेरोजगार ना रहे। भले यहाँ लोग बेरोजगार बिहारी रखले बनी, रोजगारी उपटा दिले बनी, बेरोजगार के चक्कर में बेरोजगार बिहारी रखने चैनल। बेरोजगारी हम ओके ना तो बेरोजगार कैसे बनी? इतना बढ़िया कंटेंट बना तो बेरोजगार थोड़े बनी। अब भगवान करस कि खूब तरक्की करे। हमारा शुभकामना बा, बहुत बहुत धन्यवाद। बोलिए हर हर महादेव।